फ़िक्रे पलिजो। जंहिं माण्हूअ पंहिंजी ज़िंदगी इंसान ज़ात जी ख़िदमत ऐं चाकरीअ लाइ वक़फ़ करे छॾी हुजे, उन लाइ मौत बेहद अफ़सोसनाक ज़रूरु आहे, पर उन खां अजाई वहशत जो को सुवाल ई कोन थो थिए। परख रुॻो उहा न आहे त माण्हू ज़िंदा कीअं रहियो, पर ॾिसणो उहो आहे त मोह कहिड़ी रीत। बीमारी सीमारी जी ॻाल्हि में त माण्हू पंहिंजे वस कोन आहे, बाक़ी हूअं ई मुक़ाबले में मुड़सी मोह या रुॻो खल बचाए भाड़ियो थी मोह। इनकलाबी माण्हू खे मौत जो मसइलो पंहिंजे ज़हन में अॻुवाट ई तय ऐं साफ़ करे छॾणु घुरिजे, न त चइबो उहो अञा सही इनकलाबी न थियो आहे। इनकलाबी जदोजहद में मौत जो ख़तरो हर वक़्तु मौजूदु सम्झिबो आहे। उनखे पंहिंजे धंधे जो हिकु इम्कानी ख़तरो सम्झी उन ॻाल्हि जो आदी थी वञिणो आहे त कंहिं बि वक़्तु कुदरती या ज़बरदस्ती ऐं हथरादू मौत अची सघे थो। कोट लखपत जो क़ैदी सुफ़ो 212।